मोला कई बार लागथे कि छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पीछू कोनो स्पाई बैठे हे, जेन बार बार ओकर नुकसान करना चाहथे, ओकर छवि ला खराब करना। मोला ऐसे लागथे कि छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया सरकार ला बदनाम करे बर कोनो कोनो आईएएस मन मंत्रालय म बैठ के साजिश रचत हे। बार बार ऐसना काबर होथे कि छत्तीसगढ़िया मन के भावना ला पिन करे के कोशिश होथे? बार बार ऐसना काबर होथे कि छत्तीसगढ़ म रहइया 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया मन ला ये लागथे कि ये सरकार हमरे बर हे धन आन कोनो बर हे? ये पूरा समाचार का हे, मैं काबर ऐसना कहत हूँ, तेला बताहा। डिटेल से सब पूरा समाचार सुनिहा, आखिरी तक रहिहा। एक बात मोर अउ कहना हे, बहुत झन सीजी बॉक्स सब्सक्राइब करथे, कमेंट करथे, लेकिन कई झन कंजूसी करथे यार, देख भर के भाग जाथा, एमा मजा नहीं आए। सीजी बॉक्स चैनल अगर अब तक सब्सक्राइब नहीं करे हा, त नीचे में बटन हे, ओकर बगल में घंटी हे, दोनों ल चिप देवा, मोर काम खतम। नमस्कार, जोहार, तुमन देखे सीजी बॉक्स, मोर नाम हे देवेश तिवारी। छत्तीसगढ़ म जब चुनाव होत रिसे, ओ घानी भारतीय जनता पार्टी के घोषणा पत्र म एक बढ़िया सुंदर बात लिखाए रिसे, जेला देख के जतका छत्तीसगढ़ के हिंदू हावय, विशेष रूप से, अउ छत्तीसगढ़िया मन हावय, ते मन ला बड़ा अच्छा लागिस कि कतका अच्छा सरकार छत्तीसगढ़ म आने वाला हे, जेन छत्तीसगढ़ के पांच शक्तिपीठ ला, बमलाई दाई ला, दंतेश्वरी ला, महामाया दाई ला, चंद्रहासिनी देवी ला, कुदरगढ़िन दाई ला, ओतका मन के जतका जगह हे पांच शक्तिपीठ, तेला जीर्णोद्धार करही। ओमेर जना मना वो उज्जैन म कॉरिडोर बने हे, तइसने कॉरिडोर बनही, गुलाबी पथरा राजस्थान ले आही, पूरा रच दे जाही। कतका सुंदर हमर देवी के धाम मन सजही कहिके। कतका खुशी के बात रहिसे ह। लेकिन अभी सरकार काय करे हे? एक कति हिंदू संगठन मन दू झन नन ल धर के ओमन ऊपर आरोप लगाथे कि मानव तस्करी करत हे। काबर, हिंदू धर्म ल बढ़ाना हे ना, हिंदू धर्म ल खतरा में नहीं आए देना हे। अउ दूसर तरफ हिंदू धर्म के जोन तीजा तिहार हे, तेकर बारे में का करे जात हे? ताजा मामला मंत्रालय ले निकले एक चिट्ठी के हे, जे चिट्ठी म मूल रूप से उड़ीसा के तिहार नुआखाई ल छुट्टी घोषित कर दे गए हे। अउ 26 साल, राज्य बने के बाद के 25 साल, अउ एक साल आघू ले जेन छुट्टी छत्तीसगढ़ म घोषित हे, जोन शारदीय नवरात्रि परथे, तेकर आठे कई झन उपास रथे, अपन घर म कुंवारी कन्या मन ल खाना खाए बलाथे, कुंवारी कन्या मन के पूजा करथे। आठे के दिन बहुत महत्वपूर्ण हे। 25 साल ले ओ दिन छुट्टी मिलत रहिसे, 25 साल बाद पहली बार कोनो अइसना सरकार छत्तीसगढ़ म हावय, जेन आठे के छुट्टी ल कैंसिल करे हे। छत्तीसगढ़िया मन बर आठे हे कोई सामान्य बात नो हे। कई झन आदमी निर्जला उपास रथे 9 दिन के जात ले नवरात्रि म, कई झन एक टाइम खा के उपास रथे, कई झन फलाहारी उपास रथे, सब अगोरत रथे कि आठे कब आही। आठे के दिन जोन जतका देवी मंदिर हे, तिहाँ पहिली के अपेक्षाकृत ज्यादा भीड़ रथे। काबर, वो दिन बहुत पवित्र दिन हे, सब हिंदू मन बर, सब छत्तीसगढ़िया मन बर। लेकिन सरकार बर हिंदू अउ छत्तीसगढ़िया ले ज्यादा महत्वपूर्ण ओड़िया वोट बैंक हे। तेकर सेतिर सरकार बर छत्तीसगढ़िया अउ हिंदू मन ले ज्यादा महत्वपूर्ण ओड़िया वोट बैंक हे। तेकर सेतिर छत्तीसगढ़ म अपन वोट बैंक ल साधे बर ओड़िया तिहार नुआखाई के छुट्टी देहे गए हे। जतका प्रशासनिक अधिकारी हे, तेमा आधा ले ज्यादा छत्तीसगढ़िया हे। जतका सरकारी कर्मचारी हे, तेमा आधा ले ज्यादा छत्तीसगढ़िया हे। ए मन ल तिहार मनाए के अधिकार नहीं लागत हे। माने छत्तीसगढ़िया जौन कर्मचारी हे, तेमन नुआखाई तो मना सकत हे, छुट्टी, नुआखाई का छुट्टी सरकार देथे, लेकिन ओमन ला आठे तिहार मनाए बर अपन जौन ऐच्छिक अवकाश के जौन कंडिका रथे, तेला खतम करे परही। घर में कोनो बीमार हीमार परथे कि सरकारी कर्मचारी मन छुट्टी ल बचा के राखथे, लेकिन आठे म राज्य बने के बाद हम ए साल रजत जयंती साल मनाने वाला हन। पहली बार अइसना होथे कि सरकार ह आठे के छुट्टी ल कैंसिल कर दे हे। नहीं तो हर आदमी अपन परिवार संग अपन जो नजदीकी देवी के मंदिर हे, समलाई दाई के मंदिर हे, बमलेश्वरी मंदिर हे, कुदरगढ़ हे, महामाया रतनपुर हे, अंबिकापुर हे, रायपुर हे, दंतेश्वरी मंदिर हे, चंडी दाई हे, कहाँ कहाँ दर्शन करे नहीं जाए आदमी। एक दिन मिलथे, चल आज आठे की छुट्टी हे, आज पूरा परिवार लेके चल देथन। लेकिन ए साल सितंबर के आखिरी म नुआखाई की छुट्टी मिलही, ओ दिन तुमन नुआ भात खावा, नुआ। लेकिन आठे कन्हैया के, माफ करिहा, लेकिन जो नवरात्रि के आठे हे, तेकर छुट्टीदारी नहीं मिलने वाला हे। आखिर कोन अइसना करथे कि छत्तीसगढ़ म बार बार छत्तीसगढ़िया मन ला अपमानित करे के प्रयास करे जाथे? सिलसिलेवार ढंग से देखा, सबले शुरू भारतीय जनता पार्टी के एक ठो विधायक रिकेश सेन, तेहा छत्तीसगढ़िया तालाब के नाम ला बदल के बिहार के गायिका शारदा सिन्हा के नाम करे कोशिश करिस। कटोरा तालाब ला झूलेलाल सरोवर पहली बना दे गइस। पचपेड़ी नाका, जेन छत्तीसगढ़ के पुराना प्रतीक हे, जिहां पांच ठन पेड़ के जोड़ा रिसे, पांच ठन रस्ता फूटा ओ जगह ले, तेकर नाव से पचपेड़ी नाका नाव हे, तेला गोदड़ी वाले धाम बनाए के प्रस्ताव नगर निगम निकालत हे। छत्तीसगढ़ म भारतीय जनता पार्टी ह बिहार तिहार के आयोजन कर दिस। अब छत्तीसगढ़ में दे हमर आठे, हमर नवरात्रि के, हमर देवी के उपासना के दिन, ते आठे के तिहार के छुट्टी ल बंद कर दे गइस अउ नुआखाई के छुट्टी दे गइस। छत्तीसगढ़ म बार-बार, मैं बार-बार कहत हंव कि हमर आदिवासी मुख्यमंत्री छत्तीसगढ़ के विष्णुदेव साय, तेकर पाछू म खड़े होके कोनो आदमी इसना चाहत हे कि छत्तीसगढ़िया मन के नजर म सरकार ल बदनाम कर दे जाए। काबर जतका लेटर चिट्ठी निकलथे, तेमा कोनो मुख्यमंत्री के साइन नहीं रहे, ओकर पाछू म कोनो आदमी ओकर बर गड्ढा खोदे के काम करत हे। बार-बार इसना माहौल बनात हे, तेमा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन लागे कि हम सेकेंडरी सिटीजन हन, हम ए राज्य म दोयम दर्जा के नागरिक हन, हमला बार-बार महसूस कराए के प्रयास करे जात हे। लेकिन सीजी बॉक्स हर वो खबर जेमा छत्तीसगढ़िया मन के अपमान होही, जेमा छत्तीसगढ़िया मन के हक ल मारे जाही, ते खबर ल प्राथमिकता से तुम्हर सामने में रखही। अब तक अगर तुमन सीजी बॉक्स चैनल सब्सक्राइब नहीं करे हा, त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करिहा, त हमर बल बाढ़थे। जोहार।